चक्कर धीरे धीरे बना। और इन्ना ऐसा महसूस मनी कि पता मल्ला इन्ना नम्है समाज पता मल्ला एका तरा मिलाबअनर चिअनर एन्देर नन्नर अदी भी पता मा चलरई। आगे इन्ना जे नम्है पूरा भारत देश नू आदिवासी एक हो और अगला 2021 ता जनगणना नू ये सरना कॉलम मन्ना चाहिए। इदी गे जे नाम अभियान जे समाज ही द्वारा शुरुआत मंजकी रई और शायद एंगा पूर्ण विश्वास रई कि 2021 नू अगर इस लेखा पद्दा पद्दा टोला टोला ती अगर नाम समझारओत कालोत और इस कोड गे अगर ई लेखा नाम प्रयास ननोत तो निश्चित रूप ती ई 2021 ही जनगणना नू निश्चित रूप ती बरओ। और इसलिए एन बआ बेद्दन एंगा विश्वास लग्गी कि 2011 ता जनगणना नू अदी ही जे आंकड़ा रहचा, आ आंकड़ा नू मोटा-मोटी 49 लाख नम्है सरना लिखो, सरना धरम लिखो आलर ही गिनती मंजकी रई। लेकिन फिर भी पता मल्ला, इन्ना ता ये बीजेपी सरकार जे रई, इन्ना इदा कोहाँ अनदेखी नना लग्गी रई, शायद हुई ना हुई सकेला। ये में आओ, होश में आओ। राज्य सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। हमारी मांगे पूरी करो। पूरी करो, पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। पूरी करो, पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। पूरी करो, पूरी करो। आदिवासी को हिंदू कहना बंद करो। बंद करो, बंद करो। आदिवासी को हिंदू कहना बंद करो। बंद करो, बंद करो। हम वनवासी नहीं, हम आदिवासी हैं। आदिवासी हैं, आदिवासी हैं। अच्छा, जितने भी हमारे माता पिता, भाई बहन, वो लोग अपने जगह जगह देख के हम लोग बैठ जाएंगे छाया में। और यहाँ वक्ता लोग भी एक दो शब्द हम लोग को सुझाव देंगे और उसके बाद में हम लोग ज्ञापन पत्र सौंपेंगे प्रखंड विकास पदाधिकारी को। संख्या मंजा केरा, अदिन दिबी कमजोर नना चिओ। एन्देरगे ईद नम्है अंतिम हिके। औंगे कभी भी चूक अमके नना, नीम कभी अमके मोधरा, यहाँ तक कि निंग्है अगर मान लिया जाए निंग्है आधार कार्ड नू, या निंग्है पहचान पत्र नू, या अन्य नू अगर निंग्है देवी भी रई तो कोई बात मल्ला। लेकिन जब सरना कोड की जब या कॉलम नू जब निंग्है नामे लिखना मनो, अइय्या नीम जरूर उराँव लिखके। एन्देरगे अइय्यन ती नम्है गे जनसंख्या ज्यादा बढ़रई। और अगर देवी लिखरा दी तो निंगन आर हिंदी नू गिनती नन्नय। औंगे देवी कभी नीम अमके लिखरा। होरमा एकदम उराँव लिखके और नम्है कुक्कोय ख़द्दारिन भी नीम कुमारी अमके लिखता। आर गही टाइटल चिके या नीम उराँव चिके। औंगे इन्ना नम्है ख़द्दारिन भी एरोय पढ़ा लिखा लक्कर रअनर, लेकिन आरिन भी नमा गे जानकारी मा चिअदर। औंगे आर जब मैट्रिक गही जब आर फारम भरा कानर, आ बारी आर एन्देर नन्नर, असन एसकर सरना लिखना रई, असन आर हिंदू लिखनर, और हिंदू गही ब्रैकेट चिअर की असन सरना लिखनर। तो अइय्या आर हिंदू तिम अइय्या लिखनर, आर हिंदू नुम चेल बरनर। तो एन्ने लेखा मना इय्यन ती भी जनसंख्या घटरा लगी रई, प्लस रई कि नाम देवी लिखरर भी जनसंख्या घटबा लगदत, और एहाँ रई कि नाम नीकी मेंजर की तोय कहाँ जाइसला पूजा करे, तोय मंदिर जाइसला, हाँ जाइला। तो अइय्यन ती भी नम्है घटरा लगी रई। तो एन्ने लेखा तीन जो शब्द बरई, अदिन नमा गे अम्बना पड़रो। नम्है धरम तो सच्चात रई। नमन इन्ना होरमत अख़दत, इन्ना होरमत नाम चाला पूजा ननू आला हिकदत, और नम्है धरम एवंदा शक्ति रई नम्है धरम नू, अदिन नाम होरमत अनुभव नना चुकुर करादत। ईद नया बात मल्ले। अदिन बसरते नन्ना भी जरूरत रई, और अदिन अपनाना ना भी जरूरत रई। तो एन बक्के मा बअर की निमदम बअर की एंग्है कत्थन एन मुंजा लगी रई, होरमारिन बहुत बहुत धन्यवाद। जय धर्मेस। तो अक्कुन नम्है मझी नू शीला बहिन इन्ना दव दव कत्था तिंगिया। नम्है वाकई नू सरना हिकदत, आदिवासी हिकदत, लेकिन एकासे नम्है घटना